मेहरबान साथियों, प्रोग्राम अवां जी पसंद जे वॉल्यूम नंबर 2 जी शुरुआत कंदासीं फौजा सुमरो जे कलाम सां, जिन जी तमाम घणी फरमाइश थी आहे। फरमाइश कंदड़ साथियन जा नाला ही आहिन: जीवन खान लगारी खान, नागजी कोली, टंडे मिठा खान खान, सैयद हाकुम अली शाह, जदा सऊदी अरब खान, शमसुद्दीन पंवर, पोस्ट ऑफिस कबीर, तरको मटियारी खान, अजीज गुल कबीर, हाजी अल्लाह बचायो शाहानी खान, अहमद खान शाहानी, मीर रोड मेहर खान, रजाक अहमद बुगियो, गोठ गुलाम कादिर मरी खान, कामिल मरी, रिपी शरीफ खान, मेवाराम, मीरपुर बठोरे खान, सिंधी बाबू ख्वाजा, शहर सजावल खान, अब्दुल अजीज कोरेजो, गोठ मेहर खान चांडियो खान, खुदाबख्श चांडियो, कड़ियो घोर खान, सागर गुल हसन, कड़ियो घोर बदीन खान, परशुतम लोहार, थाने बुला खान खान, भोनमल कालाई, नूरियाबाद खां गुलाम मोहम्मद पालारी, डिग्री कॉलेज नसीराबाद खां अली गोहर मुगेरी, शादी पल्ली खां एम रमजान सोलंगी, टंडो आलम मरी खां आजाद इल्ताफ हुसैन, मोहम्मद उमर जुनेजो खां गुलाम मोहम्मद, मीरवा गोरचानी खां जान मोहम्मद नुहानी, मेहर खान चांडियो खां मुनवर अली चांडियो, कोट मीरस लांडी खां दिलबर हुसैन, गुलाम शाह मोरी खां मोहम्मद कासिम जरवार, लाल बख्श जौहर खां अली हसन जौहर, डीपले खां चंदर कुमार, दड़ो शहर खां नूर अहमद सुमरो, शहर चंबड़ खां गुलाम रसूल लिगारी, टंडे मिठा खान खां मास्टर मोहम्मद हुसैन राजड़, शहर जाती खां अब्दुल करीम जत, चन्नेसर सुमरो छोड़ खां अहमद अली सुमरो, बोजदार हाशिम आबाद खां अब्बास अली बोजदार, शहर वारह खां मोहम्मद मिठल जुनेजो, सागे शहर खां राजा खान खोसो, बेगना मोरी खां मास्टर रब डिनू समूह, मोहम्मद मूसा लिगारी खां माओजी कोली, मोहनदास फारम खां वीर मुंग कोली, जीवन खान लिगारी खां मिस्टर निंजूमल, मोहम्मद तालिब चांडियो खां मिठूमल हरिजन, उमरकोट खां शाह मोहम्मद राजड़, लाल मोहम्मद चांडियो खां पेलाज कुमार परदेसी, मीरपुर बठोरो खां मोहम्मद अनवर डियो, मीर मोहम्मद निजामानी खां गुलजार अहमद होटल वारो, गंद मोरो खां कंबर अली शाह, शहर घारो खां गुलाम हुसैन खास के अली, प्यारे लुंड खां हाजी मोहम्मद इकबाल, बदीन खां मोहम्मद यूसुफ, कबर पंवर चंबड़ खां गुलाम शबीर पंवर, अल्लाह बचायो जींदपुर खां अली बख्श जींदपुर, जोड़ा शरीफ खां मोहम्मद आलम चांडियो, जग्गी खान चांडियो खां वजीर अली चांडियो, मसू साहड़ खां मंजूर अहमद साहड़, बगर डहो खां मियाँ जी मतारो, बुढ़े टालपुर खां मोहम्मद सालेह भट्टी, शहर तलहार खां लखा डिनू खास के अली, महमूद वाह मोरी खां मोहम्मद जुमन मल्ला, शहर सिजावल खां पीर शफी मोहम्मद, अरणा मेल मोरी खां राउमल, सागे शहर खां देवनमल पवार, छोड़वार खां मोहम्मद असलम सिगरियो, चौहट जमाली खां मुनीर अहमद जमाली, चन्नेसर सुमरो खां एम रमजान, बदीन खां अली अहमद शाह, मीर शेर मोहम्मद खान टालपुर खां मीर अलहयार खान टालपुर, भोरेले खां कैलाश बरबट, मेहर खां एम हसन राजा, शहर नवकोट खां हिदायतुल्लाह, नूरियाबाद खां नजमुद्दीन पालारी, समन गोठ मीरपुर खास खां मोहम्मद अमीन मंगणहार, गोठ मोहम्मद खास के अली खां अकबर अली, मीर आशिक हुसैन टालपुर खां एच सोलंगी, मेहर खान चांडियो खां मोहम्मद खान चांडियो, बंगल खान चौहान खां मोहम्मद हसन चौहान, लवारी शरीफ खां अब्दुल सत्तार मल्ला, गोलार बदीन खां मोहम्मद हसन कुंभार, मीरवा गोरचानी खां हजन अली सोलंगी, इस्माइल खान लगारी खां भारो कोली, नबीसर रोड खां मेवन कुमार भील, शहर मीरपुर बठोरे खां मोहम्मद हसन परियार, गोठ रईसाबाद खां डॉक्टर वाहिद अली, मीरवा गोरचानी खां रहमतुल्लाह सोलंगी, गोठ इस्माइल सिगरियो खां बाबू सिगरियो, कुनरी खां अल्लाह बचायो मेमण, दड़े खां रियाज सुमरो, महमूदवार खां मिस्किन हाजी, पुरानी बिगाड़ मोरी खां गुलसन गुल शोरो, गुलाम शाह मोरी खां मास्टर इनायत चांडियो, डिनू खास के अली खां मोहम्मद शफी खास के अली, बुढ़े टालपुर खां राजा रमजान मला, मेहर खान चांडियो खां मोहम्मद सलीम चांडियो, गुल मोहम्मद राहू खां राहू साहिल राहू, ऐं सुहारो खान जौर खां मोहम्मद अमीर जौर। छा ॻाल्हि आहे मनान साहब, अॼु मां एतिरा नाला वरिता पर तव्हां कुझु बि न चयो, का नाराज़गी आहे छा? नाराज़गी वरी मुंहिंजी भेण कहिड़ी आहे? दरअसल अवां जी पसंद जे सिलसिले में जेको असांजो पहिरियों प्रोग्राम आयो हो, उन में मूं भरपूर कोशिशि कई त कलामनि जे रुख सां गॾु मज़ाह करियां, पर अलाए छो कुझु दोस्तनि खे मुंहिंजो इहो रंग न वणियो। उन्हनि जी राय जो एतिराम कंदे आउं अॼु मज़ाहिया लतीफ़ा ऐं कुझु हल्की फुल्की नोक झोक करण जे मूड में आहियां। अॻिते ॾिसूं त मुंहिंजे ॿिए रंग लाइ दोस्तनि जी छा राय आहे, न त वरी टियों रंग ॾेखारिबो, छो जो आउं सियासतदान त न आहियां जो अवाम जी राय जो एतिराम न करियां। अच्छा, हिन ॻाल्हि जे करे तव्हां एतिरा परेशानी ख़ामोश आहियो। अचो थाणी फौजा सुमरे जे आवाज़ में शायर मिस्री सठियो जो कलाम ॿुधूं। कलाम जा ॿोल आहिनि: धार तो खां जे गुज़ारियां त मूंखे हे पूजे, धार तो खां जे गुज़ारियां त मूंखे पूजे, धार तो खां जे गुज़ारियां त मूंखे पूजे, दुख ॾेई तोखे रोआं रियां त मूंखे पूजे, धार तो खां जे गुज़ारियां त मूंखे पूजे, धार तो खां जे गुज़ारियां त मूंखे पूजे, दुख ॾेई तोखे रोआं रियां त मूंखे पूजे, धार तो खां जे गुज़ारियां त मूंखे पूजे,
धार तो खांज गुजारा पोइ मूंखे पुजे। गॾ सारी हयाती आहे मूं वारी हयाती। तोसां गॾ सारी हयाती आहे मूं वारी हयाती। पंहिंजे दिलि तां जे विसारियां मूंखे पुजे। धार तो खांज गुज़ारा पोइ मूंखे पुजे। धार तो खांज गुज़ारा पोइ मूंखे पुजे। दुख ॾेई तोखे रोआं पोइ मूंखे पुजे। धार तो खांज गुज़ारा पोइ मूंखे पुजे। धार तो खांज गुज़ारा पोइ मूंखे पुजे। छो कयां तुंहिंजो गिलाऊं, छो ॾियां तोखे सज़ाऊं। छो कयां तुंहिंजो गिलाऊं, छो ॾियां तोखे सज़ाऊं। दोस्त दर तां जे धका पोइ मूंखे पुजे। धार तो खांज गुज़ारा पोइ मूंखे पुजे। धार तो खांज गुज़ारा पोइ मूंखे पुजे। दुख ॾेई तोखे रोआं पोइ मूंखे पुजे। धार तो खांज गुज़ारा पोइ मूंखे पुजे। धार तो खांज गुज़ारा पोइ मूंखे पुजे। गाली सठिया सचिया मिसरी दिल तो सां लगिया। गाली सठिया सचिया मिसरी दिल तो सां लगिया। तो सिवा